हेलो अस्सलाम वालेकुम। मेरा नाम है आयशा आरिफ खान और मैं जो कुछ भी करने जा रही हूँ अपनी मर्ज़ी से करना चाहती हूँ। इस पे किसी का ज़ोर या दबाव नहीं है। ये समझ लीजिए कि खुदा की दी ज़िंदगी इतनी ही होती है। डियर डैड, कब तक लड़ेंगे अपनों से? केस विड्रॉल कर दो, अब नहीं लड़ना। आयशा लड़ाइयों के लिए नहीं बनी। प्यार करते हैं आरिफ से, उसे परेशान थोड़ी ना करेंगे। अगर उसे आज़ादी चाहिए तो ठीक है, वो आज़ाद रहे। चलो अपनी ज़िंदगी तो यहीं तक है। मैं खुश हूँ कि मैं अब अल्लाह से मिलूंगी। उन्हें कहूंगी कि मेरे से गलती कहाँ रह गई। ये आखिरी शब्द 23 साल के वो महिला आयशा बानू मकरानी के ह। आयशा 25 फरवरी के लगभग 2 मिनट के वीडियो बनेली, ओकरी बाद साबरमती नदी में कूद के अपन जान दे देहली। नमस्ते, हमार नाम है यशदीप और वह सब भोजपुरिया कथाकार चैनल देखा तनी जा। अहमदाबाद के वातवा के रहे वाली आयशा के परिवार के आर्थिक स्थिति ठीक ना रहे। उनकर पिताजी अपनी परिवार के आजीविका चलावे खातिर दर्जी के काम करस। आयशा के बड़ भाई मैकेनिक के काम करस और आयशा के जौन बड़ बहन रही है उनकर बियाह हो गई रहा। गरीबी के बावजूद आयशा के पिताजी अपनी बड़ बेटी के शादी बड़ी धूमधाम से कईन। आयशा पढ़ला में बहुत होशियार रही तो उनकर पिताजी उनके पढ़ईन। आयशा अपनी परिवार के पहला ग्रेजुएट रही। ओकरी बाद आयशा एमए के पढ़ाई करे लगली। आयशा के पिताजी के आयशा से बहुत उम्मीद रहे। आयशा की वो आगे भी पढ़ावल लिखावल चाहत रहना, पर एगो अच्छा रिश्ता मिलला से आयशा के बियाह जालौर में रहे वाला एगो लड़का आरिफ खान से कह देना। आयशा के बचपन राजस्थान के जालौर में ही बीतल रहे, काहे कि आयशा के ननिहाल जालौर में ही बा। जालौर अइला गइला से आयशा के शादी से पहले ही आरिफ से मुलाकात भी हो गई रहे। ये मुलाकात धीरे धीरे प्यार में बदल गई और फिर शादी में। आरिफ ग्रेनाइट फैक्ट्री में सुपरवाइजर के काम करत रहना। आरिफ आयशा के घर वालन से ई वादा कैले रहना कि वो आयशा के आगे भी पढ़ियन लिखियन, पर ऐसा ना भइल। शादी के बाद आरिफ आयशा के एमए के पढ़ाई छोड़वा देहना। अब इस शादी के भइले कुछ दिन गुजरल रहे कि आरिफ और उनकर परिवार वाला आयशा से दहेज के मांग करे लागल लोग। आयशा के मारे पीटे लागल लोग, यहाँ तक कि दहेज खातिर आयशा के 3-3 दिन तक भूखा भी रखल लोग। आयशा के फोन छीन लोग ताकि आयशा अपनी ऊपर होत हिंसा और अत्याचार के बारे में अपनी घर वालन के न बता दें। आयशा के पिता के अनुसार दिसंबर 2018 में आयशा लड़ाई के बाद जालौर से अहमदाबाद चली अली, पर आयशा के पिता बीच में आके दोनों पति पत्नी में सुलह करईन और आयशा के वापस आरिफ के पास जालौर भिजवा देना। एकरी बाद फिर आरिफ आयशा के 2019 में अहमदाबाद भेज देना। आरिफ आयशा के पिता के सामने एगो शर्त रखना कि अगर वो 1.5 लाख रुपया दिहन तो वो आयशा के अपनी लगे बुला लीहन। आयशा के पिता के अपनी बेटी के खुशी खातिर इन्ने उन्ने से कर्ज लेके आरिफ के देवे के पड़ल। ऐसा कई बार भइल कि पैसा रुपया के लालच में आरिफ और उनकर परिवार आयशा के साथ ही बर्बरता जुल्म कैलस लोग। जब भी आरिफ और उनकरी परिवार के पैसा रुपया की जरूरत पड़े तो आयशा के उनकरी घरे पहुंचा देस लोग। एगो बेटी के खुशी के खातिर आयशा के पिता के आरिफ के रुपया पैसा भिजवावे के पड़े। बीच में आयशा प्रेग्नेंट भी रहली, लेकिन आरिफ और उनकरी परिवार वालन के मारपीट से, अत्याचार से, जुल्म से आयशा एकदम डिप्रेशन में आ गई रहली, जैसे उनकर बच्चा नुकसान हो गई। बेचारी आयशा जेकर दर्द के समझल केओ खातिर बहुत मुश्किल बा, वो अपनी माई बाप, अपनी परिवार के हालत देख के टूट गई रहली। उनके ऐसा लागल हुई कि हमारी माई बाप भाइयन के हमारी वजह से कितना तकलीफ होता। माई बाप भाई दिन रात नौकरी करके इन्ने उन्ने से कर्ज लेके हमारी खुशी खातिर आरिफ के पैसा के भूख मिटावता लोग। आयशा के लागल हुई कि वो अपनी परिवार पर बोझ बन गई बड़ी। आयशा अपनी माई बाप, अपनी परिवार के मदद करे खातिर एगो प्राइवेट बैंक में जॉब करे लगली। आयशा और उनकर परिवार वाला हर संभव कोशिश में लागल रहे लोग कि आरिफ और उनकरी परिवार वालन के मनावल जा सके, मामला सुलझ जा, लेकिन ऐसा ना भइल। आयशा आरिफ के फोन करस, मैसेज करस, लेकिन आरिफ उनकरी फोन के, उनकरी मैसेज के कोनो जवाब ना देस। आयशा एक दिन आरिफ के फोन कैली तो आरिफ वो दिन आयशा के फोन उठा लेना। आयशा आरिफ से कहली कि वो उनकरी बिना जी ना पाइयन, अपन जान दे दियन। तो उन्हें से आरिफ कहना मरे के बाद जाके मर जा, लेकिन मरला से पहले अपन एगो वीडियो जरूर बनैया और हमरा के भेजिया जरूर। आरिफ के ये बात आयशा के दिल में लाग गई। आयशा जैसे इतना प्यार करत रही, ओकरी मुंह से ऐसा बात सुन के आयशा के दिल टूट गई। 25 फरवरी के अहमदाबाद के रिवर फ्रंट पे आयशा एगो 2 मिनट के वीडियो बनैली और वीडियो बनैला के बाद वो वीडियो के वो आरिफ के मोबाइल पर भेज देली। ओकरी बाद वो अपनी माई बाप के लगे फोन कैली और कहली
कि अब उनकर दिल टूट गई बा जियला से, अब वो खुदकुशी करे जातड़ी। आयशा के मुंह से ऐसा बात सुन के आयशा के घर वाला लोग डेरा गई, लोग आयशा से गिड़गिड़ाए लागल लोग कि बेटी ऐसा मत करो। लेकिन आखिरकार आयशा साबरमती नदी में कूद के अपन जान दे देहली। आयशा के परिवार वाला आरिफ और उनकरी परिवार पर खुदकुशी के उकसावे के मामला दर्ज करेलस लोग। अहमदाबाद पुलिस अब आरिफ के गिरफ्तार भी कर ले बा। आरिफ ई पाप, ई जुल्म, दहेज और रुपया पैसा के लालच में तो कईबे कई न। आयशा के परिवार वालन से एगो और बात पता चलल बा कि आरिफ के कोनो और लड़की से भी चक्कर चलत रहल और वो आयशा के सामने ही वो लड़की से वीडियो कॉल पर बात भी करस। अब जांच चलता, जांच आगे बढ़ी तो और भी खुलासा हुई कि पूरा मामला का रहल हो। आयशा के जिंदगी में बहुत दुख रहे, बहुत दर्द रहे, बहुत वेदना रहे, बहुत हिंसा सहले रहली, प्रताड़ना सहले रहली। लेकिन तब्बो हम कहब कि आयशा के एक कदम ना उठावल चाहत रहे, आयशा के खुदकुशी नहीं कल चाहत रहे, आयशा के लड़ल चाहत रहे। काहे कि में आयशा के कोनो गलती ना रहे, गलती रहे तो सिर्फ और सिर्फ आयशा के पति आरिफ और आयशा के ससुराल वालन के रहे। आयशा के जिंदगी से और भी कई गो जिंदगी जुड़ल रहे, उनकरी माई बाप के जिंदगी जुड़ल रहे, उनकरी भाइयन के जिंदगी जुड़ल रहे। दहेज नाम के एक कैंसर पूरा समाज में फैल गई बा और आयशा जैसन कई गो बेकसूर औरतन के जिंदगी भी ले चुकल बा। अब हमनी के मन में एगो गांठ बांधे के पड़ी कि दहेज न लेवे के बा न दहेज देवे के बा। रउआ सब भोजपुरिया कथाकार चैनल देखत रहनी है जा। हमार नाम है यशती। नमस्ते।